तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हो आप मन? सब बने बने? तो आज की वीडियो में हमन जानबो हमर छत्तीसगढ़ के सांसद ह भाई नाचे बर घलो मजबूर होगे, मगर काबर नाचिस हे एला वीडियो में जानबो, तो वीडियो में बने रहो। जी हाँ संगवारी हो, मैं बात करत हूँ हमर छत्तीसगढ़ के सांसद, युवा के धड़कन और राजनीतिक के गुरु बड़े भैया, जेन ह 1990 से लेकर अभी तक के छत्तीसगढ़ से लेकर मध्य प्रदेश शासन तक के मंत्री, विधायक और सांसद के रिकॉर्ड बनाए हवय, जेकर नाम है संगवारी हो बृजमोहन अग्रवाल जी, जोन ह नाम के मोहताज नहीं है, काबर के एला लइका पिचका, जवान सियान, बाहर से लेकर छत्तीसगढ़ तक के जानथे, काबर कि संगवारी हो युवा के धड़कन है और साथ ही साथ राजनीति के गुरु हरे, जेन ह संगवारी हो अपन छोटे बेटा आदित्य अग्रवाल जी के शादी होइस हवय, जेन म अपन धर्म पत्नी सरिता अग्रवाल जी के साथ म नाचिस हवय, काबर कि बेटा के खुशी है भाई, कोई तो संभाल नहीं सके। और कई आदमी तो भाई एला पहली बार नाचत घलो देखिस हे, यहाँ तक के महू ह। और ये बहुत खुशी के बात है संगवारी हो। और साथ ही साथ एहू आप मन ला जान के बहुत बड़े खुशी होही संगवारी हो, काबर कि यह केंद्र से लेकर राज्य तक के मंत्री, विधायक, यहाँ तक के जिला लेवल से लेकर पंचायत लेवल तक के आदमी मन ला पूछे रहिस, इनवाइट करे रहिस हवय, काबर कि छोटे बेटा के शादी है भाई, काबर कि छोटे बेटा के शादी म हर कोई आदमी ह खुश रहिथे, एखर पाय के ए ह कुछ गाना म नाचिस हवय। ये बहुत खुशी के बात है संगवारी हो। तो जानकारी कैसे लगिस, एला कमेंट में जरूर बताहू संगवारी हो, और भैया बृजमोहन अग्रवाल जी के लिए कम से कम एक लाइक जरूर करहू, और इसने वीडियो देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब कर लहू, फॉलो कर लहू संगवारी हो।